हेलो फ्रेंड्स, तक कैसन बानी रवा सभे। हमनी के आरा जिला में एगो कहावत कहल गइल बा कि देसी मुर्गी या बिलायती बोल। ई कहावत कोनो गलत नहीं खे, ई उहे लोग खातिर कहल गइल बा। ई लड़का लड़की दोनों में देखल गइल बा, लेकिन ज्यादातर आजकल लड़की में ही देखल जाता। ऐसन हर जगह होई, रवो सबनी के आसपास में होई, अगल बगल में होई, चाहे हित नाता में होई, हमरो भी बा, हर जगह बा। ऐसा आदमी आजकल देखे के मिल जाता लोग कि जे लोग शुरू से तो देहात में रहल बा लोग, अब नया पर 2-4-6 महीना से अगर उ लोग के डेरा कहीं ले आइल बा शहर में, चाहे कोनो लड़की बिया शुरू से देहात में रहल, ओकर शहर में कहीं शादी हो गइल बा, उ लोग जब आवता लोग कि ना नैहर, उ लोग के जब बोली सुनी तो मतलब वही जब बढ़िया बढ़िया लोग एकदम शौक रहता कि यार दादाई का हो गई, तो एकदम बदल गई। उ लोग ऐसा फारसी में बतियावता लोग कि लगते नहीं कि उहे लोग बा। उ लोग 6 महीने में इतना बदल जाता लोग, इतना शहरी बन जाता लोग, मतलब का जाने कौन इंग्लैंड में जाके रहता लोग। अब लोग के भोजपुरी गाना भी समझ में नहीं खियावत। अगर कहीं भोजपुरी गाना बजता तो क्या कहता, अरे ये सब तुम लोग क्या बजाता है भोजपुरी गाना, कुछ समझ में ही नहीं आ रहा है कि गा क्या रहा है। लो ये अब मतलब शुरू से तो रहल हुए जे खैल हुए जे खेल हुए जे 2 महीना खातिर मेला घूमे गइलू तो तू सब भुला गइलू। ई मतलब ऐसनो लोग बा कि जे नया पर जेकर डेरा ले आइल बा, सब कोई नहीं खे, सब कोई खातिर हम नहीं कहत, लेकिन अधिकांश आदमी आजकल देखे कैसा मिल जाता है, वो सबनी के बीच में होई। हमनी के तो शुरू से जन्म करम आरे में भइल, आरे में रह गई जा, और बाद शादी भइल फिर आरे ही में, या फिर जा आगे निकल करता, लेकिन हमनी के कोई फर्क ही ना पड़ल, कहीं समझ ही में ना आयल कि शहर कहाँ देहात कहाँ। अब जे शुरू से देहात में रहल बा नया नया, अरे भाई शहर में डेरा ले आइल बा, शहर में पढ़े जाता नहीं, मतलब पटना में तोहर डेरा लिया, तब तू भोजपुरी गाना समझ में तोरा नहीं खिया, इतना तू बदल गइलू। ऐसा आदमी के देख के तभी शौक भी लागेला, आदमी के हंसी भी पड़ेला कि हई देख ला। तो ऐसे आदमी खातिर कहतवा बा कि देसी मुर्गी या बिलायती बोल, जैसे शुरू देसी तो मुर्गी बिया शुरू से देश में रहल है, अब देख ला 2-4 दिन में बिलायती बोले लागल। एगो हमनी के आरा जिला में कहावत बा कि हमनी के आरा जिला में एक से कहावत कहल गइल बा, और ई कहावत कोनो गलत नहीं खे, मतलब ऐसा आदमी बाद एक ऊपर बनावल गइल बा कि कोइरिनिया के बेटी रहे तो बैगन के टैगन कहत रहे। कहे के मतलब ई बा कि कोइरिनिया के बेटी रहे, कोइरिनिया कहल जाला केकरा जे मतलब फल फूल साग सब्जी उपजावेला, उ लोग के कोइरिन कहल जाला। तो ओकरे बेटी रहे, लेकिन ओकरा ई ना समझ में आवत रहे, कहत कि हमरा नहीं समझ में आवत कि बैगन बा कि टैगन बा। अरे मम्मा इसको क्या कहते हैं, ये तो टैगन है ना। तो ओकर पापा कहलस कि ना बेटी, का तू नहीं को जानत कि बैगन है टैगन नहीं खे। तो कहे के मतलब ई बा कि आदमी कहीं चल जाता तो ना थोड़े बदल जाला कि अब गानों समझ में नहीं खिया, तब तू कहता कि अरे कौन गाना हमरा समझ में नहीं खिया। तो के ऐसा आदमी के देख ले बा, कमेंट में जरूर बताई, और हमारा अगर वीडियो अच्छा लगे तो प्लीज़ हमारे वीडियो को लाइक करी, शेयर करी, कमेंट करी, हमरा के फॉलो करी।